अच्छा हाँ तो चल लंपू तू बताओ तोरा ले दू गो वाक्य पूछा तानी दोनों के तोरा जवाब देवे के बा जी टीचर बताई अरे टीचर ना टीचर ठीक है बताओ उसने बर्तन धोवे उसे बर्तन धोना पड़ा ओह नो सर जी पहला वाक्य में करता बिन बियाहल बा और दूसरा वाक्य में करता बियाहल बा ओह नो वाह बेटा बुझाता कि तू आसमान से तरइए तू रबे चल कलम तू बताओ सुनले बानी की बड़ा शायरी मारे ली जी हमरा शायरी आवेला थोड़ा वो शायरी सुनाओ रघुकुल रीत सदा चले जाई आ थू के लगाई ओह नो बुझा गई बेटा तू अपना बाप के गांव दिए है तो जइबे जी कीचड़ अरे कीचड़ ना टीचर अच्छा चल ठीक बा अपने बाप के नाम बताओ ब्यूटीफुल रेड अंडरवियर का बकवास कइले बड़े हिंदी में बोल हिंदी में जी अरे हिंदी में सुंदर लाल चड्ढा सर वो क्वेश्चन स्टूडेंट हमारा बिया बेलन पढ़ अच्छा सर जी को बात बताई हाँ बहुत लोग देखी ना कि लोग हिंदी में अंग्रेजी में बतियावेला मंच में काहे बतियावेला ज्यादा 3-5 करबे ना 5-7 खींच के दे दे 6 के 36 नजर आई 32 ही बाहर चल आई ओह नो बस बस सर जी बस इंग्लिश और हिंदी ही ठीक बा मैथ से वाकई में बहुत भयानक बा हाँ तो कलम तू बताओ रावण के पास ऐसा कौन सा कला रहे जो उनके केकरो पास ना रहे हम जाने तनी सर रावण के 10 गो मुड़ी बा सर एक साथ 10 गो लड़की के किस करी ओह नो इस सारा पढ़े वाला तरह के नाम